उगी ना है आदित्य गोसाइया भइल जाता और घके बेर है। जल्दी उगी ना है आदित्य गोसाइया भइल जाता और घके बेर है। चल बिच खारा बरफ पे दिवैया काहे रउआ कइले पानी दे रहे। चल बिच खारा बरफ पे दिवैया काहे रउआ कइले पानी दे रहे। जल्दी उगी ना है आदित्य गोसाइया भइल जाता और घके बेर है। जल्दी उगी ना है आदित्य गोसाइया भइल जाता और घके बेर है। बेटी भैया विनती कर कल जोर जी काहे रउआ बनल बानी इतना कठोर जी। बेटी भैया विनती कर कल जोर जी काहे रउआ बनल बानी इतना कठोर जी। आज काहे लेट कइले बानी ये ताना सब दिन उगिले सबेर है। आज काहे लेट कइले बानी ये ताना सब दिन उगिले सबेर है। जल्दी उगी ना है आदित्य गोसाइया भइल जाता और घके बेर है। जल्दी उगी ना है आदित्य गोसाइया भइल जाता और घके बेर है। राइटर सागर पेन के आइले पियरिया रवि दीवाना संगे गंगा किनरिया। राइटर सागर पेन के आइले पियरिया रवि दीवाना संगे गंगा किनरिया। चनदन पे दरदी सोना लाल निदरदी कहेला करी नाया बेर है। चनदन पे दरदी सोना लाल निदरदी कहेला की करी नाया बेर है। जल्दी उगी ना है आदित्य गोसाइया भइल जाता और घके बेर है। जल्दी उगी ना है आदित्य गोसाइया भइल जाता और घके बेर है। जल बिच खारा कल पे दिवैया काहे रउआ कइले बानी बेर है। जल्दी उगी ना है आदित्य गोसाइया भइल जाता और घके बेर है। जल्दी उगी ना है आदित्य गोसाइया भइल जाता और घके बेर है। हाईटेक रिकॉर्डिंग
स्टूडियो पचपकड़ी।